जय भोजपुरी का हलवा। आप लोग के प्रणाम। हम आपके भाई बेटा दोस्त जी तिवारी जी आशा करते नहीं आप लोग बहुत बढ़िया होखम जा। तो गौ रिएक्शन आप लोग के बीच में लेके हाजिर बनी आप लोग अपन भाषा में। तो जौन रिएक्शन के नाम बाटे ब्लाउज के बटम, जौन की अरविंद अकेला कलू जी की नया गाना आइल बा, काफी लोग पसंद करवा, मार्केट में तहलका मचैले बा। ये गाना के वीडियो आइल बा सारे गामा हम भोजपुरी पे। अगर ओरिजिनल वीडियो के लिंक नहीं खींचा देखले तो नीचे डिस्क्रिप्शन में बाटे, यार सपोर्ट देम जा। तो रिएक्शन लेके आप लोग के बीच में हाजिर बानी। तो एकरा बारे में बात की जो पहले वो बात आप लोग से कहता नहीं कि चैनल के सब्सक्राइब एकरा करी जा, खूब एक चैनल के करी जा और करवाई जा। और जौन भी आप लोग गाना के रिएक्शन चाहते हैं जा, नया नया गाना जौन अच्छा होके अच्छा क्वालिटी के होगे, नीचे कमेंट सेक्शन में डिमांड कर सकते हैं जा। तो चलिए गाना के देखा जाओ। आर्यन देव जी डायरेक्ट के बड़े बहुत बढ़िया डायरेक्टर होन, टॉप डायरेक्टर होन, फेवरेट भी डायरेक्टर होन। अजय बच्चन जी लिखले बड़े, म्यूजिक प्रियांशु सिंह जी दिले बड़े, कलू जी गईले बड़े। ब्लाउज के बटम बहुत सुंदर गाना बाटे। अब कैसा गाना बामू देख ले नहीं, खाली मुखड़ा सुन ले बनी। अब थोड़ा सा आगे प्ले कैले नहीं देखेगा कि गाना क्वालिटी कैसन बा, क्या हम क्वालिटी देख के ही आप लोग के बीच में रिएक्शन देवे नहीं। बाकी पवन खेसारी के तो कोनो गाना हो तो देवे नहीं, लेकिन और भी स्टार लोग जे बा जेकर ज़्यादा पब्लिक डिमांड ना करेले, लेकिन कुछ फैन लोग बालो, सब स्टार की कुछ फैन बालो, तो लोग खातिर डिमांड में कई गो कमेंट हमारा पढ़े के मिला है बीएफसी रिएक्शन पे। इससे आप लोग बीच में इस शुरू के लिए भाई नया चैनल से सब स्टार लोग के गाना रिएक्ट कर। तो चलिए शुरू कर दिया जाओ। पहले भाई आपके एगो रिक्वेस्ट करेला, अरे भैया आप गाले बनी मैया कृपा से आप लोग तेन सपोर्ट करे जा। नीचे डिस्क्रिप्शन में हमारे कोई को गाना के लिंक बाटे, वीडियो के बहुत सुंदर सुंदर वीडियो और बहुत बढ़िया बढ़िया गाना बाड़े सब देखी जाओ करा के, देखी जा। प्यार भी आप लोग बहुत अच्छा देवे नहीं जा, कई लोग देवेला तनी ऐसा सपोर्ट आप लोग के जरूरी बाटे। दिल में कहीं जगह दी जाए, जैसे सब कलाकार के प्यार आशीर्वाद देवे नहीं जा। शेयर करी जाओ करा के खूब, फेसबुक व्हाट्सएप ग्रुप पे जितना हो सकता अपना भाई खातिर जितना कर सकते नहीं जा। चलिए रिएक्शन शुरू कर जा। और हमारा ऑफिशियल चैनल पे ही रिलीज बाड़े से सब, तो ऑफिशियल चैनल के ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करम जा। इंस्टाग्राम पे फॉलो कर लीजिए, डायरेक्ट आप लोग से बात होती रही। चलिए रिएक्शन शुरू कर जा। सारेगामा कारवां इस तोहफे में है 5000 सुनहरे गाने और कुछ यादें। औरत को तनी अजीब लगाता है, बड़ी बड़ा सुंदर बा। अच्छा ब्लाउज के बटाव गजब लोकेशन, स्मार्ट लगाता है कलू जी। कलू जी के भी डांस बहुत जबरदस्त लगेगा। ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा, एगो नीचे लागल बा। बड़ा बढ़िया भाव है। ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा, एगो नीचे लागल बा। एक्सप्रेशन देखिए हीरोइन की कितना अच्छा एक्सप्रेशन है। क्या नाम है मॉडल का? नाम पता है तो बताइए, बड़ा अच्छा एक्सप्रेशन लगा। जौन एगो एटीट्यूड बाऊ अच्छा लगा था। वाह क्या यूनिक बा। देखिए कुर्सी पर बैठ के बैकग्राउंड डांस कर लो, वाह गजब, सैल्यूट बा आर्यन जी। दिल के पसंद आई, बहुत पसंद आई ये आपके यूनिकता। हड़बड़ में गड़बड़ खेला कोइलू भौजा, क्या एकदम देखिए भाव देखिए, बड़ा मजा आ गया। कमाल कमाल के एक्सप्रेशन है। हड़बड़ में गड़बड़ खेला कोइलू भौजा, कह कौन बात के तना गजब कमर के कि तोहर साड़ी के प्लेट भी एने ओने भागल बा। ब्लाउज के बटन एगो ऊपर लागल बा, एगो नीचे लागल। गजब चमका। ब्लाउज के बटन मजा ऊपर लागल बा। भाव गाना का भाव ऐसा बहुत बढ़िया सुंदर लगा। वाह गजब। हम तो हीरोइन के देख के इनका एटीट्यूड और एक्सप्रेशन जो मजा होता है, दिल के छू जाता है। वाह आँखिया के काजल लपटाइल बाटे गाल में, कानवा के बाल ज्यादा बनावटी नहीं, ओरिजिनल एक्टिंग कर रहा था गाना के भाव के साथ, स्टोरी के साथ। वाह गजब कैमरा एंगल रहा है। आँखिया के काजल लपटाइल बाटे गाल में, कानवा
फसल बाटे एक्टिंग करता हूँ तो बाल शानदार। में कि कहलू वाह, आज गजब बचन कलू के मनवा भइल पागल बा ब्लाउज के बाटा भाव गजब बा। ऊपर लागल बा एगो हाँ, नीचे गजब। लागल बा ब्लाउज के समझा अगर दुनू आदमी के जोड़ा नहीं थे। एगो ऊपर लागल बा एगो एगो नीचे नीचे लागल बा गजब। ये सब भी एक गाना होला जो जौन वीडियो से लेके ऑडियो दोनों ही कमाल के बाटे, दोनों ही जबरदस्त चीज बाटे। वीडियो देखे में भी मजा आ रहा बा, ऑडियो सुने में भी मजा आ रहा बा। एकरा कहल जाला एनर्जी पर, मतलब एनर्जेटिक परफॉर्मेंस। देख के मजा आ जाला और दर्शक भी एनर्जेटिक बना दे वाला कमाल के जबरदस्त बाटे। अब आप लोग बताइए आप लोग हमारी रिएक्शन कैसा लगा, नीचे कमेंट सेक्शन में गलती सही हो गई अपन भाई बेटा समझ के माफ करम जाओ, समझाइम जा, छोड़बो मत करम जा, समझाइम जा भी। तो चलिए मिला दिन अगला रिएक्शन वीडियो में, तब तक चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जाए वीडियो के और सब्सक्राइब कर जाए ज़्यादा से ज़्यादा, चैनल के नोटिफिकेशन ऑल करम जा ताकि नया रिएक्शन आए आप लोग को सबसे पहले देखे के मिले। जय भोजपुरी एकता बना के रखी जाए।